शुभ सकाळ आमे खेल माध्यम किसी हो पाठ शिक्षा करिया मजा मस्ती करी करी शिखिबा ना कौन बोल हो ना तो रास्ता जाऊ कौन रास्ता जाऊ छक पड़े ना ये छक तीन चार जगह को जीवाई रास्ता थाए छकरू एपटे जीवाई रास्ता थी एपटे जीवाई गोटे लाइट लगी थाए के देखा मिले गाँव मिले ना सहरांचल मिले गाँव मिले सहरांचल देखा मिले बालेश्वर के जाइछ बारीपदा से देखो से गोटे ट्राफिक लाइट थी पुलिस छड़ा होते व्हाइट कलर ड्रेस पिंधिकी से ट्राफिक लाइट थी ठीक अच्छे तो से ट्राफिक लाइट तीन टा रंग थाए गोटे थाए सबुज ग्रीन এটা হচ্ছে রেড নালি এটা হচ্ছে হলদিয়া ইয়েলো কলর জানিছ কাହାର কোটা কাম মানে কইউছ কি শুনো নালি রঙর কাম হচ্ছে গাড়ি হচ্ছে ছিড়া এটা তুমি একটা রাস্তা যাচ্ছ সেটি হচ্ছে উপরে যে লাইট লাগি থাকে সে লাইট হচ্ছে নালি রঙ হচ্ছে দেখা গলা তো সেটি তুমি হচ্ছে ছিড়া হয়ে ঠিক আছে সেটু আকু জীবনী বিছড়া হয়ে যাব তারপরে নালি রঙ করে আসে হলদিয়া কলর यार काम হচ্ছে জানিছ গাড়ি জীবনী এটা হচ্ছে গাড়ি যাওয়া ପାଇଁ তুমি প্রস্তুত হব তুমি রেডি হব যে তুমি যাওয়া ପାଇଁ রেডি হব ঠিক আছে আর এটা হচ্ছে সবুজ কলর কি কলর ইংলিশে গ্রিন কলর তুমি जीवा तुम जीव प्रस्तुत हेलो ये तुम आग को जीव जदि रेड लाइट थी तुम चली कौन हम आउ साइड तो गाड़ी आसो ना तो एक्सीडेंट ठीक अच्छे तो रेड लाइट हेल्ले कौन कर कौ साइड रही रास्ता तुम चलुच कौ साइड चल रास्ता जीवा तुम बाम साइड बाम हाथ देखा देखी से बाम हाथ जो ऊपर को रहिबो सेई पड़े नहीं जीवा डाउन साइड को कौन हेबो आउ कोन साइड को आसीबो ना तुम ता करू जो बाम साइड पळे आसीबो तो सेठी होतो धक्का आइबो এটা কি কলর হলদিয়া কলর মানে এই রঙ দেখলে কোন করিব এই রঙের লাইট জ্বলিলে ঠিক আছে এই যে ট্রাফিক লাইট সেটি দেখিও গোটে স্ট্যান্ড খুঁটো থিব সে খুঁটো হচ্ছে তিনটা লাইট রকম থিব দেখিছ সেইটি জ্বলিলে সেটি লাইটটা জ্বলিলে तब ये ग्रीन कलर देखले कोन करिवो बोले जीव ठीक अछि बुझिलो।